थँक्यू जीसस. कशी आसात तुम्ही? सोबीत आसात? व्हेरी गुड. हालेलुया. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. भिये नका, कित्याक हांव तुजे सवे आसा. घाबर नका, कित्याक हांव तुजो देव. हांव तुका घटाय दिता, हांव तुका मजत दिता. म्हज्या जैत्यवंत उजव्या हातान हांव तुका सांबाळता. इजाया प्रवाद्याचो बूक 40 आवस्वर 10 वळ. नका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. पिये नका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. पिये नका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. पिये नका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. मुखार तुस धरून मोजो हात, दिता तुका हांव मोजू सांगा. मुखार तुस धरून मोजो हात, दिता तुका हांव मोजू सांगा. मुखार तुस धरून मोजो हात, दिता तुका हांव मोजू सांगा. मुखार तुस धरून मोजो हात, दिता तुका हांव मोजू सांगा. पिये नका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. पिये नका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. पिये नका, येशू तुझ्या संगात आसा. येशून आमकां सांगला, हांव तुका केन्नाच सोडचो ना, हांव सदांच तुज्या ओटू आसा. येशून आपल्या शिष्यांक तेचे पोतयेन भरून, तेच्या उतरान भरून पवित्र आत्म्याच्या त्राणान तांकां भायर धाडलो. देंवचार काडूंक, पिडेंतल्यांक बरें करूंक, कोण सैतानाच्या खासान शिरकून आल्ली तांकां सुटका दिवंक. तोच येशू तुका सांगता, भिये नाका. हांवें तुका अभिषेक केला, हांवें तुका म्हज्या पवित्र आत्म्यान भरला, हांवें तुका म्हज्या पदवेन भरला. म्हज्या भावा येशू तुज्या सांगात आसा. म्हजी बहीण येशू म्हजो तुज्या सांगात आसा, तुजो मोग करता. या घडये त्याने तुका तेच्या वेंगेन काण गेला, तेच्या रक्तान तुका धुवन पातकांतून सोडयला, सिरापातून सोडयला. तुजो तो मस्तू मस्तू मोग करता. येशू तुजो मस्तू मोग करता. हालेलुया.
Labakada reke bibere kada. Sabata reke de bibere kada rakaside re bebe. Laka babara kaside reke de lakada bibere kide. Sabata reke de reka babaha reke de reke dala. Sabata kor ka reke de bibere kade reke de shidere. Labaka reke shide reke da raka. Sabata kor de bibere kede bibere kada rakada reke shi. Sabata kor kade bibere. Sidere de kedere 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 kedere. Aba sidere kedere la kadere kedere kedere la. Kedere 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 la kala kala kala. Sabadere kedere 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 kedere. This is the language of love that you are speaking. The Spirit of God is interceding for you. There is power in the name of Jesus. There is power in the name of Jesus. There is power in the name of Jesus. Tukadistana Kantu tuka bhuktana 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 Tukadistana. Everybody sing it. Kantu tuka bhuktana Yek soro ason konun sunastana Sarvani sandun udas zatana Kedins sansona Yek soro ason konun sunastana Sarvani sandun udas zatana Kedin sansona. Everybody sing it, please. Yek soro ason konun sunastana Sarvani sandun udas zatana Kedin sansona. One more time, please. Yek soro ason konun sunastana Sarvani sandun udas zatana Kedin sansona. One more time.
एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. One more time. एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. Come on. एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. One more time. एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. One more time. एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. एक सोर आसन कोणून असताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. My friend, Jesus is saying to you, He will never leave you nor forsake you. He is with you till the end of time. Do not fear. Jesus has come to give you life, life in abundance. He is not here to destroy you, but He is here to give you life. तुझ्या जीवितान, तुझ्या प्रॉब्लेमान तू सिरकोन आसय, पण जेजू आज तुका सांगता, त्याने तुका पदवी दिल्या तुझे जीवित बदलू. आणि बदलाव जीवित येता हांव मुझे मन बदलता. मुझ्या भावा, मुझे बहिणी, आम्ही या रिट्रीटाक आयल्यात देवाचे उतार ऐकून, खाली देवाचे उतार ऐकून नाही, देवाचे उतराक सत मानून. आणि यांचं उतार असं सत, आणि हे सत आमका सुटका दिता. हे सत आमच्या जीवितात परिवर्तन करता. आमच्या जीवितातले फॅक्ट्स ते सत नाही, देवाचे उतार सत. आणि म्हणून आमची झूज असा आमच्या मोना भितर, आमच्या काळजा भितर असा देवाचे उतार सत. मोनान तसा म्हाका काले दिसता, म्हाका काले ऐकता, म्हाका काले भोगता. मुझे इष्टा सतावेर विश्वास कर. जेजू कोणता तुझी समस्या, जेजू कोणता तुझी परिस्थिती, पण या परिस्थितीत जेजू तुका सांगता, तुझ्या सतार विश्वास कर. देवाचे उतर सांगता, आमका काले पुरा दिसता ते परमनंट नाही, ते टेम्पररी असा. पण काले पुरा देवान त्याचे उतरण बरयला आणि आमका दिसना. मुला देवाचे उतार ते सत इटर्नल असा.
या सकाळीच्या वेळार देव तुझ्याकडे उलयता, पवित्र आत्मा तुझ्यावर सांगत असा आणि पवित्र आत्मा आता तुका शिकयता. देवाचे उतार तुझं फाउंडेशन, देवाची शिकवण, देवाची उतराची शिकवण, देवाचे सत तुझं असा फाउंडेशन. आणि या फाउंडेशनार आम्ही आमचे घर बांधतात. ही समजून काढणे मुझे जीवित देवाच्या उतरात, मुझे जीविताचे कार्य देवाचे उतार, मुझे जीविताचे पुढेपण जेजूचे उतार. आजपासून माका देवाच्या उतराची जाणवाय नातली. देव सरान माका फोट मान फोटीन माका जेजू तर पैसे लो. पण आता देवाच्या उतरान माका घट धरला मुझे जेजून आणि तो माका खेदांच सोडसोना. अर्गा तुका जेजू, महिमा तुका जेजू. थँक्यू. तुका दिसताना खंत तुका भोगताना, मैं तुका दिसताना, तुका दिसताना खंत तुका भोगताना, खंत तुका भोगताना. चाले करू असंही. एक सोर आसन कोणून सुनासताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. जेजू तुका केदीच सांगसोना. एक सोर आसन कोणून सुनासताना सर्वांनी सांडून उदास जाताना केदीच सांसोना. केदीच सांसोना. जेजू तुका, केदीच सांसोना. जेजू तुका केदीच केदीच सांसोना. तुझे मन बदल. जेजू तुका केदीच सांगसोना. केदीच सांसोना. तुझ्या हर एक परिस्थितीत तो असं तुझे सांगता. केदीच सांसोना. सांग सांग माका जेजू केदीच सांगसोना. केदीच सांसोना. वय जेजू वय. केदीच सांसोना. जेजू तू माका, केदीच सांसोना. जेजू तू मुझा मोग करते. केदीच सांसोना. जेजू तू माका आशे दे. केदीच सांसोना. जेजू तूच माका सुटका दिते. केदीच सांसोना. जेजू तूच मुझी शांती. जेजू केदीच सांसोना. जेजू तूच मुझी खुशी. केदीच सांसोना. जेजू तूच मुझं सोडवणदार. केदीच सांसोना. जेजू तूच मुझं खरो गवळी. केदीच सांसोना. Jesus, you are the real wine. केदीच सांसोना. जेजू आवाज तुझ्यावर तू चिपकल्लो फांटो. केदीच सांसोना. You will never reject me, Lord. केदीच सांसोना. You will never reject me. केदीच सांसोना. केदीच सांसोना. केदीच सांसोना. नका मोजा बाळा आसाय तू मोजा पायंतळा. नका मोजा बाळा आसाय तू मोजा पायंतळा. नका मोजा
मोजा बाळा आसाय तू मोजा पायंतळा पिये नका मोजा बाळा आसाय तू मोजा पायंतळा Labaka sidere ke bebere ke dere ke dela. Sabadere ke bebere ke dere ke shidere ke dela. Sagi tongues on everybody. Lababa rakha sidere ke bebere ke dere ke de. The Holy Spirit is interceding for you. When you don't know to pray, what to pray? Come on. Labaka de bebere ke de rakha sidere bebere ke dere ke de. Sabadere ke dere ke bebere khadoro ko shidere ke dela. Sabadere ke dere ke dere ke de bebere ke dere ke de bebere ke dela. Sabara ke de bebere ke shedere bebe. O labara ke dere ka. Sabare ke bebere ke dere ke bebe lakha. Chamur shedi shamesha. Sabada bebere shedere ke de bebere shedere ke de. Sabare ke dere ke dere ke dere ke dere ke dere ke bebere ke dere ke dera. Labara ke shedere ke dere ke de bebere ke dere ke de. Lava dere ke de la khashi dere ke dere di di. Lava dere ke dere ke dere ke de bebere ke dere ke dere ke dere ke dere ke di. Lava dere ke shi dere ke bebere ke dere ke bebere ke dere ke da. Sabara ko dere ke bebere ke dere ke dere ke dere ke dere di. Everybody pray in tongues, everybody. Lava bara ke shi dere ke de bebere ke dere ke dere ke dere. Come on, everybody, everybody, everybody. Lava baba rakhe de bebe rakhe de re. La rasi de pavoro kho de re. Lava baba rakho de re. Hallelujah ki shidiri ki di. De bebe re ke de re. Lava re ke de re. Lava re ke de re. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah. My friend, as you are speaking in tongues, God is anointing your spiritual senses. He is edifying you. There is spiritual edification going on right now. God is revealing to you His secrets. God is building up your spirit. He's building up your spirit. He's building up your body. He's building up your mind. The anointing of the Holy Spirit is flowing. The anointing of love is flowing. The anointing of love is flowing. The anointing is building up your faith to overcome the world. As you're praying in tongues, your faith is being built up. Your faith is being built up. You're making unstoppable progress from now on. As you speak in tongues, unstoppable progress. Your enemies can see you, but they can't stop you anymore. They can't stop you anymore. The demonic forces cannot stop you anymore. Come on, pray in tongues. Come on, pray in tongues. Give Him praise and thanksgiving in tongues. Give Him praise and thanksgiving to the Lord Almighty in tongues.
Sabada bebere kedere ke bebere kedere kede. La baba baba re kedere kedere kedere. God is removing all the negative, corrupted desires out of you. He is putting His desires. You are delighting yourself in the Word of God. You are delighting yourself in the Word of God. Rababa rakede bebere kede. Dabe bebere kedere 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 ke. Every weakness in you is stripped out of you right now. It is chopped out of you. God is strengthening you. Jesus is strengthening you. Thank you, Jesus. के दिन से सांसोना के दिन से सांसोना Que din sansona. के दिन से सांसोना नका मोजा पाळा आसाय तू मोजा पायंतळा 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 ये नका नका पाळा मोजा पाळा आसाय तू मोजा पायंतळा ये नका नका मोजा पाळा आसाय तू मोजा पायंतळा. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Come on, give Him the praise, give Him the thanks. Thank Him for all that He has done for you on the cross, and He continues to do. Thank Him for the breath that you are breathing right now. आता उस्वास काढियो ना सा जेजू तुका अर्गा आउ जीव असा जेजू तुका अर्गा तुझे मगा जीव के दोरलाई जेजू मुझे पाप करन तुझे मगा सुटका दिलाई जेजू तुझे रक्तन मगा तुझे सुटका दिला माझ्या पातकाच्या फाडीपणातून तुझे मगा सुटका दिलाई जेजू. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. My friend, as you are seated here, make that decision. I will renew my mind. मुझे मन जेजू तुझ्या उत्तराप्रमाणे बदलूंक हांव तयार आसा जेजू. मुझी चिंता तुझे चिंता पावटू हांव झोडटा जेजू. हांव आसतन तुझी उतरां वाचूंक आसा, शिकूंक आसा आनी तुझ्याच उतरांनी मुझे मन बदलता. From now on I make a decision, Lord, that I will read your word, memorize your word, renew my thinking, change my thinking to all that you are telling me to do. आमच्या सगळ्यांच्या जीवितान त्रास आसा, व्हडले व्हडले चॅलेंज आसा आणि आज मुसेर आमची समस्या, आमचे इमोशन्स याच्या वयर
आमका प्रेशर घालताले आणि आम्हीच आमचे दोनान दोन वाईट उतरा नेगेटिव्ह उतरा उलोंग लागली. पण आज हांव निर्णय करता जेजू, आज ये मुझे निर्णय तुझ्या पवित्र आत्म्याच्या अभिषेकात हांव उलोंग असा उतरा तुझ्या उतराप्रमाणे. माय फ्रेंड, we all have challenges. Yes, some big, some small, but every one of the challenge is trying to get the words that you speak does not line up with the word of God. But right now, let us make that decision. No matter how much the pressure, no matter how big the challenge, Lord, I make this decision that my words will always, always, always line up with your word. From now on, I meditate on what to say and what not to say. Yes, जेजू, तुझे मुझे काळी सुट्टे केलंय, तुझे मुझे मौन उठते केलंय, तुझे मका सत्य केलंय आणि या सत्यान हांव विश्वास करता. मुझे जीवे तुझे मगा जीविती दिलाय आणि मोरनी दिलाय. हांव आज तो निर्णय करता. हांव काले सांगचेर आसा, हांव काले म्हणटा आणि हांव काले म्हणचो ना. I make this decision. You have opened my eyes, my spiritual eyes, made me understand the truth, Lord, that I will no longer speak words that do not line up with the word of God. From now on, I say what you want me to say. I refuse to say what the devil wants me to say. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Believe this anointing has set you free. This anointing has set you free. This anointing has set you free. Believe. God has given you control over your tongue. पीडा तो का येताना, कष्ट तो का दोस्ताना. पीडा तुका येताना, पीडा तो का येताना, खन तुका दोस्ताना. कष्ट तो का दोस्ताना. पीडा तुका येताना, पीडा तो का येताना, खन तुका दोस्ताना. कष्ट तो का दोस्ताना. पीडा तुका येताना, पीडा तो का येताना, खन तुका दोस्ताना. कष्ट तो का दोस्ताना. निराश जावन बरुवसो सांताना, हाथियेनी सुकन सलवनी येताना, केदिस सांसोना. निराश जावन बरुवसो सांताना, हाथियेनी सुकन सलवनी येताना, केदिस सांसोना. Everybody sing it together. निराश जावन बरुवसो सांताना, हाथियेनी सुकन सलवनी येताना, केदिस सांसोना. One more time, loudly. निराश जावन बरुवसो सांताना, Open your mouth and sing. हाथियेनी सुकन सलवनी येताना, केदिस सांसोना. The words coming out of your mouth have got power. निराश जावन बरुवसो सांताना, हाथियेनी सुकन सलवनी येताना, केदिस सांसोना. केदिस सांसोना. Kedinto sansona, केदिस सांसोना. kedinto sansona. केदिस सांसोना. दीनाका मोजा बाळा,
आसाय तो मोजा पायंतळा नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा येशू तुझ्याकडे सांगता ये नका मोजा बाळा मुझ्या बाळा आसाय तो मोजा पायंतळा ये नका नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा ये नका नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा ये नका नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा Everybody in tongues. Labadari ke biberi ke dala kadari ke shideri ke dala. Lababara kadari ke biberi kadara ke deri ke deri ke biberi ke deri. Labasideri ke biberi ke deri ke deri ke biberi ke dala. Labara ke deri ke biberi ke deri ke deri ke deri ke biberi ke deri ke. Lababara kuduru ke deri ke deri ke deri ke biberi ke deri ke biberi ke dala. Shaba hoshi deri ke shideri ke deri ke babara ke dala. La baraka deri ke shideri ke deri ke deri ke biberi ke dala. La baraka shideri biberi ke deri ke biberi ke deri. La baraka deri biberi ke deri ke biberi ke deri ke biberi ke deri ke deri ke biberi. La biberi ke deri ke deri. La babara ke de bebere ke de bebere ke shideri di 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 di. Sabad ke de bebere ke di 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 di. La bade ke de di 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 di. La babere ke de di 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 di. Di bebere ke de di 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 di. Di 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 di. La babere ke de di. Shabad ke de bebere ke di. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा ये नका नाका मोजा बाळा आसाय तो मोजा पायंतळा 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 नाका मोजा
बाळा असाय तू मोजा पायांतळा दी नका मोजा बाळा असाय तू मोजा पायांतळा दी नका मोजा बाळा असाय तू मोजा पायांतळा My friend, as you're worshiping the Lord, tell the Lord the kind of changes you want to make in your life. जेजू म्हूण तूं जेजू म्हाका मुझे जिवीत बदली करूंक जाय, खंयच्या एरियान बदली करूंक जाय. जेजू सांग तुका खंयच्या एरियान बदली करूंक जाय आणि त्याच एरियान प्रॅक्टिस करूंक सुरू कर. देवाच्या उतरान नियाळ करूंक, कित्याक प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस आमकां घटाय दिता, परफेक्ट करता आणि उडास कर. तुका काल बदली करूंक जाय, खंयचो बदला वाडूंक जाय, तेंचो तूं प्रॅक्टिस कर. तेंचो तूं वटल्यान सांग सदांय, दीस आनी रात तेंचो तूं रिपीट कर आणि रिपीट कन कन तेंचो तुझ्या जिवितान घडटा. माय फ्रेंड, practice makes you perfect. Keep reminding yourself of the things that you want to change in your life. What are the things that you want to change? Open your mouth and say it loud to yourself. Every day, say to yourself, I want to change in this area, Lord. And keep repeating every day. That seed that you speak out of your mouth will sprout, will grow up. And that's exactly what will happen in your life. That change will be a part of your life. Thank you, Jesus. Talk to the Lord and tell him, Lord, I want to practice new thoughts. I want my thinking to change, Lord. Every day when I do my activities, I want new thoughts, the godly thoughts, destroying every corrupted thought in me, Lord. I want to walk in your ways. I want to walk in your ways in every activity of my life. My friend, you will see it with your own eyes when you take that action. God has given you self-control. He has given you the power. He has given you the anointing. Go through the notes. Review the notes. Practice those notes of all that you have learned. And as you practice what you have learned,
that becomes a part of your life. Thank you, Jesus. But there are many a times we know what to do, but we simply won't do it. This is the time that God wants you to repent. He wants you to change. सांग जेजू तुझे म्हाका हांगा आपोवन तुजी शिकवण दिली, तुझे सत दिले, तुवें मुझे चिन्ह मुझी मोत बदलली. आणि आज तो जेजू हे नवे शिकवणी काढून हांव एकच प्रॅक्टिस करूं आसा. म्हज्या सगळ्या जिवितांत सगळे कार्यात हांव हे नवे चिंतप तुवें दिले तेंचो हांव एक्शनान घालता. जेजू तुवें म्हाका बरोवंक नोट्स दिले, ते नोट्स हांव शिकता. जेजू ते नोट्स हांव प्रॅक्टिस करता. जेजू हे सत म्हाका सुटका दिता. जेजू तुका सत शिकयला ते सत प्रॅक्टिस करू आणि याच सतान आमचे जीवित चेंज जाता. जेजू आयलो आमकां जिवीत दिवंक, सासणाचे जिवीत, आणि तें जिवीत या उतरांनी, या समजोनीन, या थॉट्सान जाता. लेट अस प्रॅक्टिस इट. थँक यू जीसस. दुश्मन खेळताना सैतान नडताना, दुश्मन खेळताना सैतान नडताना, दुश्मन खेळताना सैतान नडताना, दुश्मन खेळताना सैतान नडताना, पाकांत पडून काळीज रडताना, नालिसाय भोगून लज दिसताना, केदीस सांसोना, केदीस सांसोना. One more time. पाकांत पडून काळीज रडताना, नालिसाय भोगून लज दिसताना, केदीस सांसोना, केदीस सांसोना. One more time. पाकांत पडून काळीज रडताना, नालिसाय भोगून लज दिसताना, केदीस सांसोना, केदीस सांसोना. पाकांत पडून काळीज रडताना, नालिसाय भोगून लज दिसताना, केदीस सांसोना, केदीस सांसोना, केदीस सांसोना, केदीस सांसोना. बीनाका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. बीनाका मोजा बाळा, आसाय तू मोजा पायंतळा. बीनाका
मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा ती नका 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 मोजा बाळा असाय तू मोजा Come on, you sing पायंतळा loudly. ती नका मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा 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 मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा ती नका मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा ती नका मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा ती नका मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा ती नका मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा मुखार तुस दोरून मोजो हात दिता तुका हांव मोजू सांगा ती नका मोजा बाळा असाय तू मोजा पायंतळा Hallelujah. Thank you, Jesus. बिया नका मागीर पण जेसू तुका पायातळान धरना त्याच्या काळजान धरता. ओके
हालेलुया. शांती बोलली, कुशाल आसात, संतोषान आसात, खंयच्या संतोषान आसात? लिरिक्सान काल्यार आतां ब्रेकफास्ट मेळटा म्हणून. हालेलुया. Thank you, Jesus. So we can go and come in half an hour, okay? Thank you. 9:15, okay?